गे, बान ढिलिस ते सूखा वृक्ष म टकरा गे, अउ टूटिस बान, वो छटकिस गा, तो ओकरे आँखी म गड़ गे बान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा बेहोश हो गे, घोड़ा ह नानिस ओला गा। हाँ, देखिन के कथे, "अरे, ये तो बान गड़े हे।" खींचिन, तो पुतरी फूट गे ददा, पानीच नहीं हे, काला दिखे। राजा कथे, "अरे, कोई तो अच्छा कर दो मोला, ये दुनिया के चकाचौंध ला देख डारे हे ना, अउ ओकर बाद अंधरा होथे ते अब्बड़ दुख।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये आँखी फूट गे, कोई तो उपाय करो। कतको डॉक्टर मुलाजा करिन, लेकिन ठीक नहीं होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँखी रही के छोटे रानी नाने, गर्भवती रही तेला नहीं जाने, पुत्र पैदा आगे तेला नहीं जाने। अरे, कम से कम बड़े रानी, छोटे रानी पुत्र आगे देखे लग जातिस, वहू तोर पत्नी का। त जान सुन के तेहा अंधकार में झपा गे, त थोरे राज करे के योग्य हस, भगवान ओला अंधरा बना दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहुत परिवार के सदस्य ए, ओला देखना तोर धर्म हे। त रानी नहीं देखिस ना, वो पुत्र ल नहीं जाने, हाँ, वो अंधरा हो गे ददा, जैसे करम करिस तैसे फल मिल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही समय में वो नगरी में एक महात्मा का आगमन होइस उज्जैन शहर में। तब भजन बिना तो नहीं तरे। ओंघासी लागथे, कही जाने। तब ये ओंघावथे जी। अब्बड़ जुवान के लगे हुए से करथे। अब बाजा बाजथे तहन पट ले देखथे। हम तो सब ल सुनत हन दई। ता, हो, उच ल देख के नहीं कहा मैं, हाँ। अंते ल देख के कथों, उच ल देख के कबे कान खाए सही लागथे ना, है नी? अब एती ल देखत मतलब समझ जाइए डहार के हो। अब एती ल देख के कहूँ, तुमन समझ जाहू, एती के कही। उच ल देखबे त गड़बड़ हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर साधु पहुंचे लग गे, तोला का हो गे? आज ले जपे नहीं सीताराम। महात्मा पहुंचे लग गे वहां। साधु देखे त प्रणाम करत, "आओ, आओ महाराज, आओ।" हाँ, मैं त अंधरा हो गे महाराज, आपके दर्शन दुर्लभ हो गे, का करंव? राजा ल कथे, "का कारण हे?" अई नी, मिही बान छोड़े, मोरे आँखी फूट गे महाराज। तब कहे लग गे, "राजन, कुछ करनी, कुछ करम गति, कुछ पूर्वज के भाग।" करम होथे तब आदमी के अइसने दुर्घटना होथे। अइसे कइसनो करके दया कर देते महाराज, मोर आँखी बन जती। यही तब कहे लगे, एक काम में बनही, कइसे? कोई रसातल जाके नील कमल के फूल नान लिही ना, त तोर आँखी बने हो जाही। ऐलान करवा दे तोर राज में, अउ जे राजकुमार नील कमल नानही ना, हाँ, ओला राजा बना देबे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर आँखी बने त राजकाज बने। कथे का होही महाराज, है नी? भले मोर आँखी बन जाए, मैं बनी करके जी जाहूँ, ये राजपाट ल दे देतेंव मैं। ऐलान हो गे, सुनो, सुनो, विक्रमचंद राजा अंधरा हो गे हे, अउ जे रसातल जाके नील कमल के दो फूल नानही, ओला राज अधिकारी बनाए जाही कहिके ऐलान करिस गा। वो ऐलान ला कमलावती सुन डारिस। पति अंधरा हो गे कहि सुनिस नी, तब रोए लग गे। त गा मालिक, तैं अंधरा हो गे मालिक, तोर बिना कइसे जीवन बीती मालिक, मैं का करों जोड़ी। हाँ, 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 कहिके रोवत, पति, पति अंधरा हो गे त दुख नहीं होही वो। कइसे? वो भले प्रेम नहीं करे, लेकिन नारी प्रेम करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोत रहत अतकी जुवान कमल नारायण आ गे। माँ, काबर रोवत हस तेला बता। अई नी, कमल नारायण ल कथे, बेटा, ये देश के राजा जिहाँ हमन जियत हन रे, ते राजा अंधरा हो गे। हाँ, राजा पिता के बरोबर होथे बेटा, नी बताई तोर ददा ए कही। राजा ह पिता के बरोबर होथे, ओकरे राज में हमन जियत खात हन। अउ अंधरा हो गे हे बेटा, जे राज, अई नी, रसातल जाके दू ठन नील कमल के फूल नानही, हाँ, तो राजा के आँखी बने हो जाही कथे बेटा। कोन रसातल जाही किहिस नी? कमल नारायण कथे, माँ, तें कार फिकर करत हस, अई नी? मैं जाहूँ रसातल, काबर आंसू बहावत हस मैया? मैं जाहूँ रसातल नील कमल नाने बर। अउ मोला आज्ञा दे कहिके पाँव परिस गा काकर? माता के। शंकर जी के आशीर्वाद ली अउ पहुंचे लगे राजमहल। घोड़ा म चघ के साधु बइठे रहय, राजा बइठे अंधरा, उही कर पहुंचिस खड़ा खड़ा। प्रणाम महाराज। कथे, खुश रह। साधु देखिस ओकर चंद्रमा भाल ल नी, अरे, ये तो राजकुमार जइसे दिखथे, वो तो राजा के पीला ए। पाँव परिस कमल नारायण, कथे, खुश रह बेटा, तोर मनोकामना पूर्ण हो। राजा ल जाके पाँव परिस, प्रणाम महाराज। कथे, खुशी रह। कोन अस रे? हाँ, मैं तोरे नगर के, हाँ, प्रजा महाराज। अब मैं जाहूँ रसातल, मोर आशीर्वाद दे। नील कमल के फूल लाने बर जात हों किहिस नी, अंधरा राजा ओला पोटार डारिस, जा बेटा, मैं अंधरा हूँ, तेला बने कर देव रे, जा, जा, मोर आशीर्वाद, तोर मनोकामना पूर्ण होही। देख, कमल नारायण नी जानत हे मोर पिता ए कहिके, न राजा नी जाने मोर बेटा ए कहिके। प्रणाम करे लग गे अउ निकलत रहा, एला ये मन देख डारिन गा, कोन मन? ये मार खा हे ते मन। सुकुल साय, दुकुल साय, वो खिड़की डहर ले देख डारिस, कथे, ये सुकुल साय, कथे, काय दुकुल साय? उदे, पिटइया। एमे मढ़ाना। उदे पिटइया, अइसे किहिस गा, उदे पिटइया। ओकर नाव ल त नी जाने, अइ नी? हव। अइसे धर, ये कर मढ़ा दे ददा, मैं पढ़ डार। अब कइसे करबे गा, प्रेम में बिचारा अइसे हाथ में झोंक लेती, ते बन जातिस कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उदे पिटइया, कहाँ जात हे? कथे रसातल जात, नील कमल बर। चल रे, हमू मन जाबो एकर पीछू पीछू। अउ नील कमल लानही तहान एला झगरा करना हे, अउ मारना हे, अउ नील कमल हमन झटक के लानबोन कहा। एक आध थपड़ा मल्लर होय ते ओकर संग सकही गा। लेकिन यहू मन दोनों झन तैयार होगे, माँ, हमू मन जात हन रसातल। कथे, ले जाओ बेटा। कमल नारायण निकल गे, ओकर घोड़ा में बइठिस अउ डायरेक्ट दुर्गा मंदिर जात हे। एती सुकुल साय, दुकुल साय आगे। प्रणाम पिताजी। कथे, खुश रह। कोन हो रे? सुकुल साय, दुकुल साय आन गा। कहाँ जात हो? हमू मन जात हन फूल ल लाने बर। ले जाओ बेटा, जाओ, जाओ, मोर आँखी ल बने कर दे। ये मन निकली, ते एकर बुड़गी घोड़ा। खड़खड़ खिड़की जो है नी, वो घोड़ा निकालत के कमल नारायण दुर्गा मंदिर पहुंच गे। तब है नी, माँ के आराधना करे लग गे, माँ, ते जगत जननी आ, अब मोला रसातल जाना हे, नील कमल लानना हे, आशीर्वाद दे, कहिके वो दुर्गा के आराधना करे लग गे। तब तोर से हारेंव दाई दुर्गा माला। रसातल, हाँ, जाए बर रद्दा, वो मूर्ति घुच गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, उही मूर्ति घुची तब उहिचे प्रवेश करे लग गे। अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, पांचवा लोक हे वो। अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, पांच लोक में पहुंच गे। है नी, त उहां एक रहा हिरमिसी का है, है नी? हाँ। अब वो पासा बनाय रहा का के मइनसे हाड़ा के पासा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मइनसे हाड़ा के पासा, ये मइनसे में अब्बड़ पावर हे। मर गे त पाट दे, नी भून दे, है नी? ले पी दे तहान अउ चिल्लही। ते पी दे कथे। काबर उसने उसने मन आथे आघू आघू में कथे। सब बिगाड़े बा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक झन ल पानी देबे, वो पाल ला। अइसे छीतबे का? ध्यान कथा म रहे दाई हो, अवंते तंते नहीं, चुपे चाप। ओ, ले, ले, तहूं पी ले, तहान ओला दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा म रहे ध्यान। दुर्गा मैया मूर्ति घुच गे, उहिचे प्रवेश करी। अब प्रवेश करिस हे ता, है नी, हिरमिसी कैना के राज में पहुंच गे। वो आदमी हाड़ा के पासा बनाय रहा। अउ शर्त रहा, ते विजय हो जाबे, त मोर से विवाह करबे, अउ हार जाबे, त आधा मुड़ी आधा मेछा ल मुड़ाबे, अउ जेल खाना म अंदर। कतको राजकुमार मन अंदर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रसातल जा रहा है, रसातल जात जात, हाँ, पहुंच गे उहिचे ददा। कहाँ? हिरमिसी कैना के राज, मइनसे हाड़ा के पासा, वो तो जीते रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सच्चा भगत रथे तेकर तंत्र मंत्र काम नहीं करे ददा। भगवान के सच्चा भगत हे ना, तो भगवान रक्षा करथे ओकर। ये मइनसे हाड़ा के पासा, सकुनी घलोक बना रिहिस उसने पासा, भांचा कहा तो दो कहा टोनहा रिहिस वो। सकुनी, हाँ, मइनसे हाड़ा के पासा बना रिहिस वो। ये मइनसे हाड़ा फेंकाय पाबे? गरवा हाड़ा, कुकुर हाड़ा कतको मिल जाही। कइसे? हव, एक झन मइनसे एक्सीडेंट हो गे गा, ओकर गोड़ ह टूट गे। अउ गोड़ टूटिस त ओला रायपुर लेग गे। डॉक्टर ल कथे, "बना दे, तो टूट गे यार, पूरा नहीं जुड़ सकता है।" कइसनो करना रहा साहब, अब दूसरा हाड़ा लगाय लागही कि, है नी? एक ठन कुकुर मर रहा तेकर, हाँ, गोड़ ल चाक ले गोंदिस अउ जोड़ दिस गई। अउ प्लास्टर कर दिस, एक महीना बीतही तहन आबे, बइठ न तें ह जी। बइठ। ये आथे तहन सब बिगड़े ल धरथे। चुपे नइ रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर हाड़ा ल जोड़ दिस गा, कुकुर के हाड़ा ल। अब हाड़ा ल जोड़िस अउ एक महीना बाद प्लास्टर खुलिस, चलो रेंगिस, छोटे बड़े होथे, हाँ, हाँ, दर्द होथे, नहीं, त चल सीढ़िया म चघ, पिराथे, नी पिराय। हाँ, एक महीना बाद आना, जाव किहिस गा। एक महीना बाद गिस गा डॉक्टर कर, फेर दर्द करथे जी पैर ह, हाँ, हाँ। त सोथत त पिराथे, नहीं, सीढ़िया म चघथत त पिराथे, हाँ, हाँ। मोटरसाइकिल के किक मारथत त पिराथे, हाँ, हाँ। त काबर आय? एके ठन प्रॉब्लम हे बबा, न पिराय नहीं, न छोटे बड़े नहीं हे। त का प्रॉब्लम हे तेला बता। एके ठन प्रॉब्लम हे, का प्रॉब्लम? हे नी? का गेंग के? सुक्खा? हाँ, सुक्खा गेंग के, घर में पानी च नहीं। सुक्खा गेंग के ओर से 111 रुपया। अब कहीं होय, सुक्खा होय, कहीं होय, देत हे बिचारा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक महीना बाद गिस गा वो डॉक्टर करा, हे नी? पिराथे? हाँ। दर्द करथे? नहीं। त छोटे बड़े होथे? हाँ, हाँ। त का प्रॉब्लम हे? एके ठन प्रॉब्लम हे बबा। कइसे? बाथरूम जाथों ते गोड़ ह टंगा जाथे। बाथरूम जाथों ते गोड़ ह टंगा जाथे। अइसे किहिस नी, वो डॉक्टर कथे का टेबलेट मेबलेट नहीं हे। काबर? वो कुकुर के हाड़ा हे। वो कुकुर के आदत परे हे, गोड़ ल टांग टांग के। वो टंगा जाथे, तोर मरत ले टंगही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, दूसरा हाड़ा काम आथे दादा, मनसे हाड़ा, तंत्र मंत्र म काम। हे नी, ऊंचे पहुंच गे कमल नारायण। अतका दिन ले कोई राजकुमार गे रहिस, ते मन सब हार गे वो कन्या से। लेकिन कमल नारायण बइठिस, पासा में कथे, शर्त है राजकुमार, अगर आप विजय हो जाते हो, शादी करोगे मेरे से, और हार जाओगे तो फिर जेल खाना में अंदर होना है। वो हाथ जोड़ दिस गा, उज्जैन के रहोइया हे बिचारा, रात दिन शिव महाकाल के दर्शन करत हे, उहाँ तंत्र मंत्र कहाँ चलही ओकर करा। हर हर महादेव कहि पासा ल धरिस हे, कहाँ कुहाँ छू छुआ, वो तो रोज चिता का, हे नी, अभिषेक तो महाकाल में होथे, अउ नगरी के रहोइया ऊपर कोनो जादू मंतर चलही। हर हर महादेव कहि पासा ल घाल दिस, विजय होगे ददा। क्या बात है सर, क्या बात है सर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये कन्या खुश होगे, ता अइसने कहाँ छोकरा पाए दई, हे नी? आज अतका दिन में मैं एके झन से पराजय होय हों, कुमार, अब मोला, हे नी, शादी करना पड़ही आप ला। कमल नारायण कथे, अभी शादी वादी नहीं करों, मैं वहाँ फूल बर जात हों तो तोर संग भांवर परत रही। वापसी आबो त देखबो किहिस ओ, हे नी? हाँ, इमसी कहे ना उहीच कर बइठे हे गा, ते आबे तभी तहाँ ले जाबो। तब मन आनंद होगे, तब तेरे बिना नहीं जीना रे, रो के मर जाना। तेरे बिना नहीं जीना रे, रो के मर जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगे बढ़िस नहीं, त नील कमल फूले रहय, तिहाँ काया कुमारी के निवास रहय। उही नील कमल के माध्यम से ओकर विवाह होने रहय। काया अउ छाया। काया कुमारी पूछिस नील कमल, "कहाँ आए हो?" कथे, "मैं नील कमल बर आए हूँ।" "त मोर से विवाह करबे?" कमल नारायण कथे, "हव" कहि दिस कमल नारायण, ओला फूल से मतलब। अउ जझरंग ले कूद दिस गा सरोवर म, अउ जइसे फूल ल टोरत रहय, उहाँ त मंगरिन आगे, उही काया कुमारी छाया हे। कहे लगे, "कुमार, सत्य बोल, शादी करबे तब तो ठीक हे, नहीं तो जल से बाहर नहीं आ सकस।" कथे, "हव तो बोले हूँ भाई, हव केहे हूँ" कहि तहन मंगर घुच गे, नील कमल ल टपाटप टोरिस, अउ कमल नारायण बइठ गे घोड़ा म। एकर नील कमल के टोरत ले ए अटैची जोर डारिस। "अई, बिहाव करहूँ कहाथे दई," कहे। हे नी? अउ आगे कुमार, "हाँ, महूँ जाहूँ," कथे, "मोर घोड़ा नहीं सहे, डबल। मोला फेंक देथे, तोला काला हूँ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "त मैं कइसे करहूँ?" कथे, "अब जाना हे तोला।" त गा आगू आगू कमल नारायण जाथे, अब ये संदूक ल धर के दौड़त हे गा। त कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? एला त बजाव। कहाँ पाबे कथे, तरी कहाँ पाबे, काल पाबे यहाँ भजन गा। त का गा? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? हाय रे। सत्संग के मजा राजा रे। सत्संग के मजा राजा रे। ये तो ऐसे मोबाइल ऐसे करा था। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कमल नारायण बइठ के नील, हाँ, बइठे हे, अउ उहाँ ला आथे रसातल धर के, तेती ले सुकुल साय, दुकुल साय चल दिन गा। उही करा, काकर कर, हिरमिसी कैना करा। चलो पासा खेलो, हार गे माँ, आधा मुड़ी आधा मेछा ल मुड़ा के अंदर हो गे रहा। ओती ले आइस कमल नारायण, कमल नारायण ये संदूक जोर के बइठे हे। हाँ, हाँ, रुक, रुक, महूँ बइठहूँ, कथे मोर घोड़ा नइ सहे, डबल। मोला नइ सहे, तोला सही। अई त हम कामे जाबो, उसने गोठियाथे, वो अटैची वाली आगे गा। अई ये कोन हे? कथे, ते जोरे हे, तइसने वहू जोरे हे। हे नहीं? हाँ, ओतकी जुवार, एक देख डारिन सुकुल साय, दुकुल साय। ये सुकुल साय कथे, काय? उ दे, पिटइया। ओकर नाव ल त नइ जाने। मारे रहा ते दिन, पिटइया कहाँ हे? ये पिटइया भइया, ये गा। सुनिस गा। ये मन कोन हे? कथे, जेल खाना में। का बा? मोर से पराजय होय ते मन जेल खाना में। मैं जीत गेंव ना? हाँ, मोर आर्डर हे, सब राजकुमार मन ल खोल। सब झन ल खोलिन गा। सब राजकुमार मन आइन, पाँव परिन कमल नारायण के, महाराज, हमर जीवन ल बचा दे, ले अपन अपन जाव, नगर जाव भइया। सब वापस आथे, त सुकुल साय, दुकुल साय धरे हे ओकर गोड़ ल। जान तहूँ मन जी, वाह, हमन ल नी चिन्हस गा? अइसे कथे, कोन हो? वाह, एक दिन पीटे तो हमन ला, अइसे कहाथे। एक दिन पीटे तो, ये सुकुल साय, मैं दुकुल साय। त कहाँ पिटवा? कुंभ के मेला जात रहेन त हमन नी पीटे जी, अइसे मुड़ी डाल। उही मन हरो जी, कथे, हव। हव, त कहाँ, का करन बाबा? ते नील कमल बर आय, त हमू मन आ गेन। हव, ले चलो, चलो, कहाँ हे तुम्हर घोड़ा? नानी गा, डोकरा, डोकरा घोड़ा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानी त कहे लगे, दुकुल साय, कइसे? ए संदूक वाली ते बइठा, ए सुकुल साय, कइसे? ए अटैची वाली ते बइठा, अइसे किहिस गा। वो मुड़वा मन ला देखिस त छोकरी मन कथे, हमन नी जान निकल सन, अब नी जात रहे रहा की। कमल नारायण निकल गे फूल ला धर के। अब का करे मन नानी, वो एके झन बइठे, घोड़ा नी दौड़े, डबल में दौड़ही गा। अब कइसे करे, चल बइठो, हमन तो राजकुमार अन, उहाँ जाबो तहन एक सार के बाजा म परघही कहाथे। हम बइठे त घोड़ा ल दौड़ाए त नी भागे गा घोड़ा हा। खड़पीट खड़पत कहाँ हे? नहीं, नहीं, ये छोकरी मन असकटा, मने खुदा जरहा रोगहा गोठियात हस। वो दौड़े च नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहुंच गे कमल नारायण कहाँ? उज्जैन सहा। एक सार के बाजा मोला परघई, कमल नारायण आ गे। हाँ, नील कमल के फूल ला गुरु ल दे दिस। गुरु मंत्र अभिमंत्रित करिस अउ आँख में टेका दिस गा, त गा, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षयिष्याम्यमृतात्। शंकर जी के नाम लेके मंत्र अभिमंत्रित करके जइसे नील कमल टेकाइस हो तो सरसर सरसर पुतरी में पानी भरे शुरू होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पानी भरे शुरू होगे। राजा के आँख कोचई रहिस ते पोठ होगे दादा। कइसे? राजा ल कथे, राजा, पहिली कोन ला देखबे तेल बता। कथे, जे मोर आँखी ल बने करे हे महाराज, तिही ल देखहूँ, ओला खड़े करो। आघू म कमल नारायण खड़े हे, खोल के देखिस तो राजकुमार गा, पोटार डारिस। हाँ, विक्रमचंद राजा कथे, बेटा, का नाम हे तोर नाम? कथे, कमल नारायण। हे नी, तोर माँ के नाम कमलावती, पिता के नाम कमलावती। से किहिस गा। तोर ददा के नाम कथो, कमलावती कथो गा किहिस। तोर माता के नाम कमलावती, पिता के नाम कमलावती, तोर नाम कमल नारायण, कहाँ रहथस? नजर बाग किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नजर बाग किहिस तब राजा के आँख से आंसू झरे लगे, हे भगवान, ये तो मोरे पुत्र ए। ओतकी जुवार वो सुई डोकरी आइस गा। हाँ, वो फिर लगे रहा, हे नी? हाँ, घुस तो या का करबे डोकरी, चुप रह, दुखही। हम बोलबो तेल ते जानबे, घुस, मोला राजा कर जान दे। डोकरी पहुंच गे अउ जा कहे लगे, राजा, इही लइका ल मारे बर, हाँ, मोला वह छुरी टेका रहिन मोर पेट, तोर रानी माँ, बड़े रानी अउ मंझली रानी, आज ये लइका ल होते साठ मार देतेंव, ते तोर फुटहा आँखी कोन बने करतिस? कइसे? ये तोरे लइका हे, छोटे रानी के। अउ एला मारे बर तोर बड़े रानी अउ मंझली रानी मोला पांच थारी मोहर देत रहिन, होते साठ मुरकेट देबे कहे। मैं बचा देंव त तोर आँखी बने होगे किहिस नी। राजा क्रोध होगे, अरे दुष्टिन हो, तुमन मोरे लइका ल मारे बर षड्यंत्र करे हो। अरे जल्लाद हो, कइसे? जाव, जतका राजसी पोशाक हे तेला उतारे ल कहो अउ दासी कपड़ा पहिर के आही। हाँ, ओला जियत जियत गड़ियाबोन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कमलावती ल चलो परघाय ल, एक सार के बाजा में कमलावती ल परघाय ल गिन गा। कमल नारायण ल देखिस कमलावती, खुश होगे, राजा हाथ जोड़त हे, रानी, तोर में कसूरवार हँव। कहे लगे, प्रभु, ते मोर पति आस, अउ पति हमेशा देवता के बरोबर होथे। अब तोरे घर में हँव, तोरे राज में हँव, अउ का मोला दुख हे? अइसे कहि कमलावती किहिस नी, राज रानी कमलावती ल परघा के लानिन, ये दोनों रानी, बड़े रानी, मंझली रानी, कमलावती के चरण में गिर गे, बहिनी, हमन अब्बड़ अधर्म करत रहेन दीदी, तुमन मोर ले बड़े दीदी हो। राजा ल कथे, एला सूली फांसी दे देबे ना, त दुनिया मोला दाग लगही। सउत हा अपन बड़े, हाँ, सउत मन ल मरवा दिस कही महाराज, इमन ओकरे पद में रहन देव मल। विक्रम चंद राजा नर्वस होगे, मोरे घर के में हा फैसला नइ कर सके, ते गद्दी में बइठे के अधिकारी में नइ हँव। बेटा, आज ले ते गद्दी में बइठबे कहि कमल नारायण ल बइठार दिस, तिलक सार दिस अउ राज गद्दी ल ओला सौंप दिस, मुकुट पहिरा दिस। आज ले ए गद्दी के अधिकारी ते हस बेटा। अइसे कहि कमल नारायण राजा बन गे। ओतकी जुवार ये मुड़वा मन आइन गा, हे नी? हव, एक झन पानी ओटत रहय बोरिंग में, ए, अइसे किहिस गा, गुसिया गे, कोन ला ए कथस रोगहा? ए, हम राजकुमार ए, सुकुल साय, दुकुल साय, घबरा गे गा कुमार, हे नी? केहे बर कहि डारिस बिचारी। अब कइसे दिखथों महाराज, हम चिन्हत नइ रहेन। जा, राजघराना म बताबे, एक सार के बाजा धर के आही, पनकैना लाने हे कहि कबे जाके। एमन फूल बर गे हे अउ छोकरी धर के आत हे जरा। आइस गा, इहाँ त राजा बन गे रहा। राजा ल कथे, सुकुल साय, दुकुल साय आगे महाराज, का लाने हे? फूल लाने हे जी? कथे, नहीं भाई, एक झन छोकरी लाने हे। अब मुड़वा हो गे हे किहिस गा। कहे लग गे, एक सार के बाजा मंगा। कथे, नऊ ठाकुर ला, अउ एक दोना गुलाल धर, अउ एक ठन डफड़ा वाला जाव किहिस। वो डफड़ा वाला बजात हे, टेटे टेंग ने केने टेटे टेंग, अउ दोना धरे नऊ ठाकुर, आइस, गुलाल ल सरेर दिन, अउ नइ आही जी, कथे, तोला आना हे त आ, नहीं त चल, अइसे किहिन। का करे, एक ठन बाजा म गिन, जाके देखथे त राजा बन गे कमल नारायण। एमन खुश हो गे, कुमारी मन, ये तो राजा हे दई। सुकुल साय, दुकुल साय, हिरमिसी कैना अउ काया कुमारी, दोनों झन आव, चार ठन जयमाला के व्यवस्था करो, अइसे किहिस गा। हाँ। हिरमिसी कैना अउ सुकुल साय, ते ओला जयमाला पहिरा, ते ओला पहिरा। वो हिरमिसी कैना कथे, अई हम एकर संग नी होन बिहाव, नी होन ते भाग किहिस। कइसे? का करे, आ तो रहय बिचारी, अब कहीं होय दई मुड़वा होय, कहीं होय। कहि पहिरइन जयमाला, सुकुल साय, हिरमिसी कैना, दुकुल साय अउ काया कुमारी, एक दूसरे ला जयमाला पहिरइन, बिहाव कर दिन। उही मन नेगी जोगी पांड़े प्रधान बन के दिन, राजा बन गे कोन? कमल नारायण। नारी का धर्म होथे, बाप के का फर्ज हे, अउ बेटा का कर्म हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटा कर्मकांडी नहीं रहतिस त ददा के आँखी बने होतिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाप फर्ज से विमुख होगे त अंधरा हो गिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब नारी का धर्म हे, पति भले तोला तिरस्कार करत हे, लेकिन ओकर प्रति तोर मन में हे ना प्रेम रहना चाहिए, यही तो सती नारी के धर्म हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से कथा ला आपके बीच में रखे रहेन कि नारी ल कइसे होना चाहिए, पति ल कइसे होना चाहिए, अउ पुत्र ल कइसे होना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।